परे जी माइटीअ सां को फ़र्क़ु नथो पए। गुलज़ार, तोखे इहा ॻाल्हि करण खां अॻु असांजी हैसियत खे ॾिसणो घुरिबो हो। मञा थी अदी, तव्हांजी हैसियत ऐं असांजी हैसियत में ज़मीन आसमान जो फ़र्क़ु आहे, पर छा असांजी हैसियत ॿारनि जी ख़ुशी खां वधीक अहम आहे? ॿारनि जी ख़ुशियुनि खां वधीक असांजी ख़ानदानी हैसियत आहे। असांजी दुनिया में इज़त आहे, नालो आहे। इज़त जे बरक़रार हुअण में जवान औलाद जो वॾो हथु हूंदो आहे। गुलज़ार, तोखे इहा ख़बर आहे न त असां ख़ानदानी रिवायतनि खे ॿारनि जी मर्ज़ी जे ख़ातिर क़ुर्बान न आहियूं कंदा। तोखे इहा ख़बर हुअणु घुरिजे त मरियम जो मङणो थी चुको आहे। थी मूंखे ख़बर आहे, अञा त मङणो थियो आहे, थिए जो निकाह त कोन विझरायो अथई न। तोखे अक़ल खां कमु वठणु घुरिजे। गुलज़ार, तव्हां सम्झण जी कोशिशि कयो अदी, मुंहिंजे पुट सां गॾु तव्हांजी धीउ जी ज़िंदगी जो बि सुवालु आहे। न त मां कॾहिं बि अहिड़ी गुस्ताखी न कया। तूं रुॻो पंहिंजे पुट जी ज़िंदगी जो ख़्यालु कर, बाक़ी मुंहिंजी धीअ जो ख़्यालु करणु छॾे ॾे। ऐं हाणे इहा ॻाल्हि सोचण जी बि ग़लती न कजांइ। ठीकु आहे, हाणे तूं वञी सघी थी। त चयो वञ। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। साईं, ख़ैर त हुयो, ॾाढी देरि करे छॾियव। छा कया? बेगम ॾाढा ज़िदेरा माण्हू, बल्कि ॾाढा ज़िदेरा। राति जी मानी खाइण खां सवाइ हुननि छॾी कोन पे। छा ॿुधायां बेगम, उहे वीचारा ॾाढी मुंहिंजी ख़िदमत था कनि, ॾाढो ख़याल था कनि। बेगम ॾाढा सुठा माण्हू। वो जेको शौकत ख़ान आहे न, शौकत ख़ान, ज़बरदस्त। बेगम वाह जो निशानेबाज़ आहे। हिन मुल्क में मां बि घणा निशानेबाज़ ॾिठा, पर भई शौकत ख़ान जो त जवाब ई कोन्हे। हा हा। बेगम छा ॻाल्हि आहे? छो परेशान आहियो? का ॻाल्हि थी आहे छा? बस का ख़ासि ॻाल्हि न आहे। अॼु लाइ थोरो थक महसूस बि कयां। हाँ, थकावट त मूंखे बि ॾाढी आहे। भली तव्हां वञी आराम कयो थोरो। ठीकु आहे, ठीकु आहे। तव्हां सम्झण जी कोशिशि कयो अदी, मुंहिंजे पुट सां गॾु तव्हांजी धीउ जी ज़िंदगी जो बि सुवालु आहे। ड्रामा सीरियल मक्तल तमाम एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।